चला, सन्नाटा के शादी हो गे, पार्टी वार्टी मांग। चल, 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 चला भाई मन, चला, चला, चला। चल तो आज पार्टी वार्टी देबे करही। ए, सन्नाटा भाई, कहाँ जा? अरे, आवा, आवा भाई, अरे, अरे, सन्नाटा भाई, कैसे भूल जाएगा? शादी वार्टी, पार्टी वार्टी दे दे भाई, सन्नाटा। कहाँ जाएगा? ए, संगवारी भाई, भाई, बधाई हो गा, शादी के गा। शादी बधाई हो गा। बिल्कुल, बिल्कुल भाई। तो बढ़िया निपटिस शादी वादी? मस्त यार, फिर तुमन सब कहाँ गए रहे यार? अरे, हम थोड़ा बाहर चल देन काम से गा, शादी बर तोर अब नहीं पहुँचे, तब पार्टी वार्टी दे देते कहत रहे। अब मैं पार्टी देहे बर देत हूँ, मैं एक चीज तो ये तो लेटेस्ट न्यूज़ है। हाइड मैसेज लेके भी आदमी अब कभू काल में संगी यार मन आए तो चल जाथे यार, बड़े। जाबे चल। चला, चला, अरे चला, चला तो, चला तो, चला भाई, चला, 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 चला। चला, पार्टी में चला। चला भाई, फिर मैं सन्नाटा की तरफ से पार्टी में चला। उधर कर देता हूँ। हाँ, हाँ। चल। बस, आज के नाम सन्नाटा भाई के नाम। और सन्नाटा भाई लेता हूँ पी। लेन ते पिए ते। नहीं, नहीं, मैं नहीं पियो भाई, मैं सब छोड़ नहीं, नहीं, आज दोस्ती यारी में तोला पिए ल पड़ही। देख भाई, दोस्ती वोस्ती में तुम नहीं भाई, नहीं, नहीं। वो दोस्ती यारी में थोड़ा से बस पी ले, ए दे मैं थोकन बनात हूँ, ए दे, ए दे बस। भाई के भाई, भाई बस, बस, बस। दोस्ती। हाँ, दोस्ती। अरे वाह रे दारू, तोला कोन बनाए हे? अरे वाह रे। मतलब पार्टी बनथे यार। अब फिर तुम संगवारी मन करी तो काला दे हम। फिर तुम मौका गड़बड़ करे यार, पिया यार। मैं जब ले बिहाव होय ना, तब ले सब दारू पानी का छोड़ दिए हम भाई। अरे, कभू कभू चलथे गा सन्नाटा भाई, तुम, अरे। क्या बोला तूने? चला, चला, पिया। दोस्ती यारी में आओ ले, आओ पेग बचे हे, सन्नाटा भाई के बनाओ। नहीं, तुम पिया, मोर हो गया, जान डरही ना। ए दे। नहीं, नहीं, थोकन आऊ पी, थोकन आऊ पी। संगते हे तो बिगाड़े हे। कहना क्या चाह रहे हैं भाई आप? ले न भाई, पिया न यार, मौका। नहीं, नहीं, थोकन आऊ। चल, ये चल। लास्ट पेग हे। ये ज्यादा हो जाए क्या? नहीं, नहीं। चल, चल। मजा आ गया फिर यार। सन्नाटा भाई, लेकिन चखना कमी हो गया बस। जेन हे, जैसे हे, अतके में खुश रहा। ये बड़ी अच्छी बात कही आप। हाँ, जल्दीबाजी में हो गया ना, थोड़ा आराम से बैठो। भाई, बहुत ज्यादा हो गया यार। हाँ। बहुत ज्यादा। नहीं, सन्नाटा भाई, सुन ना। एक काम करिए भाई। हाँ। एक काम करो, तुम लोग बैठो, ठीक है ना? तुम लोग बैठो और मैं जा रहा हूँ घर। नहीं, नहीं, अब यहीं बैठना ठीक है भाई, तुम बैठो, मैं, मेरा हो गया। सन्नाटा भाई को हो गया, चलेगा घर छोड़ के आप भाई के सुता के आप नहीं, नहीं, मेरे घर मैं चल दूँ। चल देबे ना? चल दूँ, बिल्कुल नहीं, भाई। हमू जाब साथ में। नहीं, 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 बिल्कुल। तब बैठे रही, हमरे पेग कमा लेथन, तब जाबो। नहीं, तुम लोग बचे खोचे पी लेथन ना गा। मैं नहीं जाऊँगा, ठीक है? तब बचे खोचे पी लेथन, तब जाबो। ठीक है भाई, जरूरत है। घर छोड़ देथन ना भाई। कुछ नहीं लगेगा, जरूरत है तो तुम लोग मेरे को फोन करना और मंगा दूंगा ऐसा ऐसा कतको कन। Oh my God! Wow! ठीक है ना? सन्नाटा भाई। चलो भाई। फिर मिलता है, ठीक है, सन्नाटा भाई। मैं निकलता हूँ। चल। ठीक है। सन्नाटा भाई। आराम से पियो, ऐश करो। तो घर छोड़ देते। कोई तकलीफ होइस हे का तोला? नहीं, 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 नहीं। बिल्कुल। चला भाई, चला, चला गा, चला, चलो, तोला ठीक है। घर छोड़ देथन। नहीं, नहीं, नहीं। नहीं लगा ना? चल दूंगा अकेला घर। चल देबे ना? बिल्कुल, तुम लोग बैठो। ले तो तैं निकल। सन्नाटा का शादी हुआ है, पियो पाओ, मौज करो। ठीक। सन्नाटा भाई, तैं निकल। आराम से निकल रहा है। हाँ भाई। जय राम भाई। पूरा संगत, इंसान संगत में कहाँ ले कहाँ वाले के 3 महीना बिहाव होय होगे, फेर दारू पानी शराब कुछ नहीं पिए रहे। अबे भाई जी तो मत जान रे, पिए हँव, अतका कन पिए हँव। मैं जाँव, घर नहीं जाँव तो कहाँ जाँव? यार, मजा आ गया पार्टी में। एंजॉय, मोर पुराना याद तरोताजा हो गया साले का। रे डौकी, ए, अरे बाहिर निकल। का हो गे तोका, तैं कैसे बैठा हस बेटा? मैं पूछा था तो खाना बना है इसके। नहीं बना है। खाना बन गे? नहीं बना। अब बोलबे कुछू? नहीं पियत रहे, कैसे पी के आए? संगत म आज पी दे। मैं तोला बोले रहेंव त खाना बनिस के नहीं बता। नहीं बना। अरे डौकी, त खाना कत्ते बनाए यार? अब पी दिहंव, एक दिन पीहंव, रोज थोड़े पीहंव। अब वो भी संगत म। ले चल। ले, आज के बाद मत पी। ले, ले, बिल्कुल नहीं पीहंव, त खाना बना रे मोर जानू, ठीक है? जाए? ठीक, ठीक, बिल्कुल खाना बना, मैं यहीं पर हूँ, ठीक है? ओ, साले का डौकी है, डौकी के लफड़ा। अब फिर पिए बर तो पी ले। सब बिहाव म पैसा झर गे। अब शाम के जुगाड़ कैसे करे जाए? अबे साले संगत मन तो पी खा के रेंग दिस। अब कोनो टूरा ले कोनो 100 रुपये मांगिहंव, त हिला देहे, मिलने वाला तो नहीं है। कुछ ना कुछ तो प्लान सोचना चाहिए। चल, शाम के देखते हैं। एक घांव साले के पीबे, कई दिन पिए के लत लग जाथे साले का। रोज रोज अब देख, एक दिन का संगत म पिए, साले का 2 दिन, 3 दिन मोर लगातार पियाई हो जाथे। अरे फेर ए रात भर म जाहंव तो वही टेंशन, रोज रोज के लफड़ा। चल जेन होए देखे जाए। एका मढ़ा दे रही बीच म। घर के देखबे ना त गइया गती, बर्तन ए लंग माढ़े, ओ लंग माढ़े, ए बाल्टी के बीच म मढ़ा हे, कुर्सी के बीच म मढ़ा हे। अरे डौकी तैं। तो फिर भी क्या है तो? एक आए कई दिन होगे समझ, थोड़ा घर के जतन, बाहर खाना बनाए म ले, कोन समय कुरकुरी डौकी के पा गए? त कैसे समझ में नहीं। रोज रोज? का करबे, का करबे, पिए ल पड़बे करथे संगत म। मैं जंगर चोट्टी डौकी पा गए हंव, कोई काम के नहीं, घर के जंगर एक ठी बूता नहीं होए रहे। बन गे खाना बना तो। एक दिन पीहा कर है, रोज रोज पी के आथे, मैं तोर संग नहीं रहंव। चुपचाप अंदर जाओ, खाना निकाल। मैं नहीं रहने वाला हूँ तोर संग। ऐसे ऐसे डौकी परेशान है, तो ओतिक टेंशन, एक तो एतिक टेंशन, ड्यूटियों में आजकल नहीं जात हूँ मैं। हे भगवान, कहाँ कहाँ ले मैं दरुहा के चक्कर में पड़ गया। मोर दाई ददा कतका अच्छा हे कहिके दिहिस हे, ए दरुहा जंगर चोट्टा कुछ काम उम करे नहीं, ऊपर से रात दिन दारू पी के आथे, मैं एकर संग में नहीं रहंव। ए पूरा बर्तन का बेचत हे, ओका पटकत हे, ओका पटकत हे, रात दिन दारू पियत हे। मोर दाई ददा मन अच्छा हे कहिके दे दिहिस, मोर तो पूरा जिंदगी खराब हो गे। मैं का करंव, कहाँ जांव, अपन दाई ददा मन को बताए भी नहीं सकंव। कुछु नहीं करत बने मोला। हे भगवान। मोर घर ए, एहू ओकरो घर ए। आने घर में घुसर जाहूं नशा के सुर में, मोर डोंगाई पड़ही के बुद्धि खतम। आए लगत हे। आय, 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 मोरे डौकी के कपड़ा सुखावत हे। आज ये फेर पी के आगे का? राय का। कैसे बात फेर क्या है? का करे डौकी? डौका पर हाथ उठाबे तैं? तो तोर का सही डौका रही ना, तेकर ऊपर हाथ का लात तक उठाना चाहिए। जबान संभाल के बात कर। डौकी हस। काहे दारू पीथस? तैं डौकी हस, डौकी बरोबर रहो। जबान में लगाम दे। शादी करके लाए हंव। राम पसा खाना पीना में कुछ कमी होय, तो डौका संभार खड़े हो। पहले समझ गए? ठीक से खड़ा तो हो जा, लुलु जबान लड़ाथस, जबान लड़ाथस तैं, जबान लड़ाथस। तोला बोले रहेंव खाना बनाए ला। का होइस, खाना बन गे तोर? त कुछ लाबे तभे तो बनही। मैं कहाँ लाहूँ, मैं कहाँ लाहूँ? पहिर के आए होबे। रात दिन तो दारू पियाए में पैसा तो अतका मोर गरीबी हो गई। त कमास न धमास, घर में कुछ नहीं है तो सिरा बिन के करत हंव। जबान संभाल के बात कर, फिर तोर ना माला मोर नियत जा, मतलब एती आन थोड़ा। ए, सुन डौकी, तोर बाबू सही सोन के जोरे रहिस का हो? तो तोरे कस भिखारी कस। पाछू काम। ए, कहीं नहीं बोला, चल तो तैं खाना वाला निकाल, चूर गए हुआ है तो। नहीं, ये घर में चाउर दाल रही तो एक ए, जबान संभाल के बात करे कर, समझ गए? बहुत आजकल तोर मुंह छेरिया बरोबर बड़बड़ बड़बड़ चलत हे, समझ गए ना? समझदारी के अब तैं कैसे एकदम दरुहा कस रोज रात दिन आवत हस? पी ले, मन परिस एकाध दिन तो। फिर तोला का टेंशन हे? अपन बाप घर ले लाए रहे का? दरुहा नहीं रह सकंव मैं। नहीं रह, तुरंत जा सकत हस, जा रहे। मोर बर दरवाजा तोर खुला हे, जब आबे तब आबे, जब जाबे तब जाबे। फिर अभी खाना के का हाल चाल हे बता? नहीं बनाए। तोर माला तो बढ़िया दिखत। चल अंदर जा। अब दिन भर तो कइसनो करके मोर पौवा पानी के जुगाड़ हो गे, फिर खायो के समस्या बर पेरत हे डौकी हा। खाए बर रहे झन रहे, तो पिए ला तो जरूर होना चाहिए। फिर का जुगाड़ करो संझा बर, कुछु समझ में नहीं आथे। चाउरो का बेच डरे। हाँ, एला पार कर लेहूँ संझा, 2 दिन के मोर खर्चा बिल्कुल चल जाही। अभी बाई जी तो अंदर में हे, तो अई मोर काम ल करही। अब मैं का करंव भगवान, साइकिलो का बेच डारिस, बर्तन का बेच डारिस, मोर सब गहना का बेच डारिस। अब मैं का करंव, ना घर में कुछ खाए के हे, ना कुछ हे। अच्छा दरुहा ला मोर पाला पड़ गे। जात हंव अपन बाबू फोन करे ल पड़ही। हेलो, हाँ बाबू, का करत हव? बाबू, तैं तो मोके अच्छा हे दरुहा के चक्कर में फंसा दिए, ना पता करे ना कुछ करे। वो तो रात दिन दारू पी पी के आवत हे, मोके मारपीट करत हे, घर के सब बर्तन का बेच डाले हे, साइकिल का बेच डाले हे, मोर सब गहना का बेच डाले हे, घर में 1 रुपया नहीं हे, खाए बर कुछ नहीं हे। मैं आवत हंव। कोन दरुहा पनिहा ना मोर अच्छा पाला पड़ गे। ए, अरे तैं कहाँ जाबे हो? जात हंव अपन मइके। बैग धर के, ते पिया तो पहले। अपन घर जात हंव मैं। काय करे जाबे घर, तो कुछ तकलीफ हे? मैं तोर जैसे दरुहा पनिहा नहीं रह सकंव। नहीं रह, जा, मोला का करना हे? जब सिधाई से रही जा, रही जा। मैं तोर जैसे नहीं रह सकंव। का नाटक, तोर बहुत नाटक होथे ना, जा तोर बाप लग मैं बात कर ले हूँ, हाँ? का हे, कैसे हे, जा। का होगे, काहे रोवत? मैं वो छोड़ के आ गेंव बाबू। काहे, का होगे? कतका दरुहा पनिहा एकदम मारपीट करत हे। तो पियत खात रहिस ना, बने रहिस लड़का ह। झूठ बोले रहिस, एकदम मारपीट करत रहिस बहुत ज्यादा। तो प्रकाश बोले रहिस पिया खाए नहीं करी, कुछ नहीं, सादा सरबत हे, का काम करथे, कुछ पता चलिस हे? कुछ नहीं करत रहिस। जा तैं काम कर, सामान के रख दे, तैं आराम करबे जा। मैं प्रकाश को लगात हूँ। हेलो, हाँ प्रकाश, तैं तो अच्छा फंसा दिए गा मोर बेटी ला गा। वो तो पियत खाथे, मारत हे, पीटत हे कथे, अउ सब सामान के बेच डारे हे, काम धाम भी नहीं करे कथे, तो ओकर जिंदगी बर्बाद हो गे। अब शादी देखे भी होथे, तो मैं का करबन बेटी के देख, तो मोर जिंदगी बर्बाद हो गे मोर बेटी के। सुन ना प्रकाश, मैं बोला था लड़का एक बार बुला देते कहत रहे होगा, समझौता कर लेती, ले जाती नोनी ला ऐसा करके। मोरो बेटी की जिंदगी बर्बाद हो जाएगा, और पिए खाए के चक्कर में पूरा सब सामान का बेचत हे, खात हे, जुआ चित्ती खेलत हे, है ना? तो तैं बुला दे भाई एक पे तो का, और समझौता करा के मोर बेटी के भेज दे, फिर एक साथ में ले जाइए अपन। ठीक है, वो समझा के पिया खा भी मत, और बने कमाए धमाए, और अपन जिंदगी गुजारा करे, दोनों के दोनों सुखी सुखी रहे, दोनों के दोनों। हाँ, ले समझा दे, वो लेके आबे तैं फिर, ठीक है? हाँ। चल ठीक है, हाँ, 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 हाँ। ले न, मैं आवत हूँ। जो भी है, अब मैं घरे में आहूँ तो बताहा बाबूजी, ठीक है ना? हाँ, हाँ। चल, अब जाए बिन तो बनबे नहीं करे। अब संगत में तो महूँ दू दिन पी पार रहेंव, अब सुनाहय तभो सुने ल परही, अउ फेर बाई का तो लेवा के लाए ल परही मोला। चल, चलना चाही। मोर ससुर बइठे त हे, फेर मैं कोन मुंह म जाऊं, अइसे लगत हे। पी के अपन बाई जी का बहुत प्रताड़ना कर दिए हंव। चल, फेर चलना चाही, जो भी होय, बाई जी एक दिन तो लेगे ल पड़बेच करही। हाँ बाबू, बइठ। खुश रह बाबू। कइसे का हाल चाल हे? घर कति ले आए हंव। हाँ। अउ सुनती म आए हे, कइसे लड़ाई झगड़ा करत हस, मारपीट करत हस, सुने हंव मैं। नहीं बाबूजी, अइसे मैं कुछ नहीं करंव मैं। नोनी तो बोलत रहिस, सब सामान ल तैं बेच डारे हस, सब सामान बेच बेच के दारू पियत हस, जुआ वगैरह खेलत हस, सुने हंव। नहीं, नहीं, अरे मैं नहीं पियंव खावंव गा, कइसे बोल दिस? नहीं तो नोनी कइसे बोलत रहिस, मोर समझ में नहीं आइस, रोवत आइस तो। अच्छा, वइसे बात नहीं हे बाबू। होइस का हे? हाँ। संगत में मैं दू दिन पी पारे रहेंव। हाँ, तो एक काम करन, अब आज के बाद अइसना गलती नहीं करंव। हाँ। भेज देवा रे भाई। तो मैं नोनी लंग पूछ के भेजिहंव भाई। पूछ ले, पूछ ले, का हे, महूं रांधे खाए भी। अब आइस हे तो मोर समझ में आइस हे गा। तो रुक, मैं नोनी लंग पूछ ले, सलाह ले लेवा। तो बैठबे बाबू, फिर मैं नोनी लंग पूछ के बतात हंव का बोलत हे। ले, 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 ठीक हे? ले, मना लेबे गा, हाँ, कइसनो कर। हाँ। बस, मैं बोलत हंव नोनी, बाबू तो नहीं खांव पियंव बोलत हे, तो तोर का मन हे जाके? एक घांव जाके देख लेथंव बाबू, अब सुधर जाए तो। देख ले, तोरे मन से माने ना। हाँ। हाँ, ले तो फिर तो तैयार होत हंव, ठीक हे? हाँ। आवत हे नोनी, फिर तैयार हो बाबू, ठीक हे? हाँ। अरे बने बने रहिहा तो फिर लड़ाई झगड़ा वगैरह मत हो। नहीं, अब एक घांव हो गे रहिस बाबूजी संगत में, अब वइसना नहीं करंव। बने काम धाम करबे अपन, हाँ। कमाबे खाबे, ठीक हे? हाँ। हाँ। ले आ नोनी। ठीक हे तो फिर। ले चल। हाँ। का हे, एक बार गलती हो गे बाबूजी, ये बार बार नहीं करंव। हाँ, ले ले, ठीक हे ना, हाँ। ले, अच्छा से रहिहा फिर, ठीक हे? ले चल। लड़ाई झगड़ा वगैरह मत हो, खा पी मत। हाँ, हाँ। हाँ, ले ठीक। ले चल। हाँ। चल जाओ, ठीक हे?